रहिया त डिस्टर्ब करिया तनी पीछे ठेका पीछे दिक्कत बा उनका त बुझाते नहीं के लोगों के ना बुझाई दी है ओने पीछे ठेका साउंड के देख रे यार कोनो लड़की ही रोज आवती है तो हंसत आवती है आज रोवत आवती है का बात बा ओनिए सब नकटी खाता अरे ते बिगाड़े ले काहे रे कुछ तो जरूर बात भइल है रोवत आवती है आवे में टाइम लेती है भाई बड़ा रोगा आप ध्यान देले बेल देखता नहीं माइक देव तोरा हे में बोले के बा अपन अपन फंसावा तरह नचनिया के हमरा में मारा मने के नचनिया सब ही है अब तो रामदास भी है रोवत आवती है रोवत आवती है अरे मूती रो अरे तोरा बाई हो जावे ला करे अचानक के रोल जाला आ ते रोवत काहे बारे का भइल रोवत काहे तत्ते कहे रो लगे रे अरे वो कहे रोतनी हम तो रोवतन की रोवती हमरा वियोग में रोतनी ए सरौ हम मुआ तन के हमरा वियोग में रोवत खुशबू रोज आवेले तो हंसत आवे आज रोवत आवत का बात बा बोल बोला जान क्या हो ई तनी है जान हित के खाली मुंह देख ले माई बोलो यहाँ तीन करे के बेरे में ना सुनाई आ कितना चाव से खाली कहत के जान आ कहत कि बोलो जान जान निमना का द्वार पाइल बा आ ना त दूसरा जगह रहता न है चोटंग बढ़ले बारन छील देती जाय आ जाए यही तो देख तो भर्ती हो गई ए जान बोला हम कैसे कही अरे मुहवे लनु कहबो हमसे कहलो नहीं खे जात उगिल दे ए जान हमर बियाह तय हो गइल बा बियाह होता हां आदमी ले कितना अच्छा प्रश्न रुआ पूछले बा कहतर कि आदमी जटा बढ़ौले बा आ कहतर आदमी ले ना जान तर कथि से होता देखा जान तारा माई के जथी से भइल बा केकरा से भइल बा पापा से एक मतलब केकरो पापे से होता खुशबू तारा पे विश्वास ना रहा कि जब से सुनले बानी ससुरा अरे जयबू तुम्हें सोना अरे कुछ नहीं भावे हमारा अरे आवे खाली रोना अभी हितई करे आइला है कॉल हां रोहित भैया तो बढ़ले बा जब से सुनले बानी ससुरा जयबू तुम्हें सोना कुछ नहीं भावे हमारा आवे खाली रोना
तोहसे दूर जाके बोला कैसे तोहरा बिना जी तोहसे दूर जाके बोला कैसे तोहरा बिना जी ए खुशबू कि जे दिल दिल बाऊ जान भी दे दी जे दिल दिल बाऊ जान भी दे दी उस दिन तेरी मेरी दुर्गेश भैया पुरस्कार दिल बन जकर बड़का बाबूजी रहनी है हमारे रोहित भैया परिवार के पाहुन बन दामाद बन एगो रौरा माला ले आ देखी सार पाहुन के जोड़ी कितना अच्छा लगा सार पाउन बना रहा सार पाउन का जोड़ी रोका हो धन करुआ सब बानी लोग अपना माई बाबू के दुनिया में नहीं पूछो अरे वो लोग बड़का बाबूजी कितना धूमधाम से पार घाट लगा दिया उनको कर ले लो हो बेचैन बारे पछावा नारायण जी सबके बना कर खुशबू यो सारे लगे हैं वो सारे असरवा वो हमर सार लगे हैं कर बहुत यहाँ असली नहीं क्या बोले के तल हित ही अपन पद अश्लील बोल सार अश्लील मत बोलो राजन यादव जी रामघाट पुरस्कार दिल बने बन रहे मतलब के मोहब्बत हम कइले नहीं की हो मतलब के मोहब्बत हम कइले नहीं की हो तारा रोवाला पर विश्वास सब नहीं तोहरा ऐसन क्रिया झूठ खइले नहीं की हो रिंकू यादव जी 82 के धरती से पुरस्कार दिले बनी नारायण जी के बना कर तोहरा ऐसन क्रिया झूठ खइले नहीं की हो तोहरा गम में सनम रम कहिया ले पी तोहरा गम में सनम रम कहिया ले पी जे दिल दिल बाऊ जान भी जे दिल दिल बाऊ जान भी है
अपना म्यूजिक पप्पू भैया हमने के बाबा के माध्यम से हजारों हजार रुपए पुरस्कार आशीर्वाद स्वरूप बाबा का पौलगी कहने। हेलो हेलो रिपीटवा तने हल्का कम करो वजन में तू कोइलू उहे जमन सब करता भाव दीजिए यार। हमन के दिनेश भैया पुरस्कार दिलबे नारायण जी के बना के तू कोइलू उहे जमन सब करता कोइले यारी भारी हमरा अब पड़ता कोइले यारी भारी हमरा अब पड़ता कि हल चल संग दिल करे कि है फाटल कैसे सिंह हलचल संग दिल करे फाटल कैसे सिंह जे दिल दिल जान भी जे दिल दिल जान भी हमार सूरज भैया बानी पुरस्कार भी दिले बानी आ 2 लाइन के फरमाइश कइले रहनी हां 2 दिन पहले 12 तारीख से हमार कुंवर जी के प्रोग्राम रहे ओमे 2 लाइन उ हमार गीत ना ह ओ दूसरे के गीत ह आ 2 लाइन खाली गा दिहनी आ वायरल भइल बा मुहे मुहे जेकर स्टेटस देखो उहे फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम सब कि जब साथ देवे के अरे ना रहे कि तब प्यार कहे के अरे कोई लू कुछ कहबे त कह और पागल होके का कह देला ते त पढ़ल लिखल हवे। ए गुड़िया रफ्तार सर होता रे ए जान हम धोखा देवल नहीं चाहता नहीं रवा के लेकिन का करी हमर मजबूरी बा अपन माई बाबू के पगड़ी के लाज रखे खातिर के हम ऊ शादी खातिर राजी हो गई नहीं हां यही से हम रवा से दूर जाता नहीं ते का दियल चाहता रे लेकिन वही गीत के फरमाइश बा बस वही पर आवत नहीं खुला दे प्रमोद जी आ बूढ़ा जी करीब भगना बानी आ बूढ़ा मामा हमें नो अरे मामा अतरा गांडी हो गेल सर उ मामा लगी तो हमहु मामा नु लागो बोलबे उड़े ओरिजिनल थोड़ी है हां तो मानला पर यो मामी हां हा हा और गुड़िया का ना लेकिन हाउ तनी हाउ जन बिया न तनी अध कपड़ी में है हां वो गांजा बचल भाई तो लइका कहता कि सैया के साथे अपना हो